एक गोम हतो। हाँ। गोम हतो जको गोम रे में भीड़ लागोड़ी बाजार रे में। अरे। दुकानों आयोड़ी पछे, ओहो। हाँ। लेणो लेण। अरे। कन्नी कपड़ों री दुकान ने, कन्नी किराणा री दुकान ने, हाँ। कन्नी गेणा री दुकान। अबे दुकानों री लेणा लागोड़ी। ठीक है। हाँ। वणी ज दुकानों रे जोड़े रे जोड़े, हाँ, एक ठग री दुकान। वो एड़ो ठग, हाँ। जको पूरा गोम ने ठगतो, हाँ। जको कनी ठा ई नी पड़तो। अरे। अने वणने खिलाफ कोई कंप्लेंट ही लिखावतो ही कोनी। हाँ। के कनी ठा ई नी पड़तो तो लिखावे कटा ती। वो इयो अतरा मीठा मीठा ठगतो वो। हाँ। हमें वणी गोम ती 10-15 किलोमीटर एक अलगो गोम। हाँ। वण गोम रे में एक डोकरो, ने एक डोकरा रे सोकरो। हाँ। ठीक है। बीजो वणा रे परिवार में कोई के तो कोई नी। हाँ। हमें वण डोकरे आखी उम्र मेहनत करे, अन पया कमाया। अरे। ठीक है। हाँ। कतरा कमाया? हाँ। 5000 रुपया। हाँ। 5000 रुपया वण टाइम रे में भाई 5000 ही मूंगा हता। हमें डोकरा रे है जको मोदो पड़ियो। मोदो पड़ियो तो भाई डोकरो मरवा माथे आयो। हाँ। मरवा माथे आयो जब सोकरा ने कियो, ए बेटा को, मारी तो हमें वी उम्र पूरी। के हो। हाँ। जको मूं तो भाई आयो मैं मरवा माथे। मारे पेटी रे में पड़िया है रुपया 5000। जको के थू दीकरा जाजे बाजार में। अन कटी है जको दुकान दुकान खोलजे। हाँ। अन हकरी कमाई करजे। अन 5000 रा तो 5 लाख रुपया करजे। हाँ। तो के हो बापा, मूं करूं। सोकरे है जको आपरा बाप ने वसन दीदो। वसन बीजो दे अन डोकरो भाई मरियो परो। अरे। हमें डोकरा रो बारियो बीजो हैंग मेटायो। हाँ। मेटावे ने हमें सोकरो मीनो भरियो तो बापड़ो घरे रियो एकलो। हमें सोकरो बैठा बैठा मने अणकणाट वे, घरे कोई नी। अरे। अने कियो रे आपरे बाबा री के एक इच्छा हती। मूं के बाजार में जाइन दुकान घालूं, हाँ। मोटो व्यापारी बणूं, अन 5000 रा 5 लाख रुपया बणावूं। हाँ। आ को आपरे बाबा री इच्छा हती। जको के देखो नी हमें जाऊं परो बाजार में। हाँ। कटी हेर में। हमें वो सोकरो है जको वटा ती वे 5000 रुपया काढ़िया पेटी में ती बारे। आपरा गाबा घालिया खलता रे में। हमें घरा ती हुयो रवाने। अरे। रवाने हुयो जको वणी गोम रे में आयो। जण गोम रे में बाजार रे में भीड़ लागोड़ी रहती, में ठग री दुकान हती। हाँ। वण बाजार रे में वो सोकरो आयो। हाँ। हमें वणे आ जको देखियो। बाजार रे में दुकान देखी। पहली बार आयो बापड़ो हेर रे में। ए दुकान देखी मस्त मस्त। कोई किराणा री, कोई कपड़ों री, कोई कानी कानी दुकानों। अरे। हमें सोकरो है जको वटे आबीन बैठो। बरोबर ठग री दुकान रे धके। अरे। ठग री दुकान रे धके बैठो, ठग ने पड़ियो ठा। ठग ने पड़ियो ठा भाई, ओ सोकरो है कोई भोळो आदमी है। अटे आयो है। अणने पाड़े पया बीजा तो वई। अणने पाड़ा ती ठगीन लेणा। अरे। हमें है जको वण सोकरा ने बोलायो में। में बोलायो ने पूछियो। अरे भाई, कटा ती आयो? हाँ। तो के मूं भाई फलाणा फलाणा गोम ती आयो। तो के अटे? अटे के मूं काम धंधा री तलाश में आयो हूँ। मारे बाबा री एक इच्छा हती कि मूं हेर रे में अटे दुकान घालूं। इयो के हो। तो के भाई दुकान तो थने परी घलाड़ो। ठग कियो। दुकान तो के भाई थने परी घलाड़ो। थू के होस करे? हाँ। आपरे के राजा रे के राजमहल में वटे के राजा मांग करे रिया है, हकरा हकरा कपड़ों री। जको के थू हकरा हकरा कपड़ों री दुकान घाल परी। जको फायदो ही फायदो। राजा रे घरे कपड़ा वेसी। अरे। राजा तो मुंडा रे मांगे पया दी। जको थू आपरे कपड़ों री दुकान घाल परी। अबे ठग बोलियो कि मूं थने हाथ दूं। तो के थे मने हाथ दियो? के हो। अब भाई मीठो मीठो बोलियो। सोकरा ने जको विश्वास वियो। अरे। कि भाई ओ बापड़ो आदमी हकरो है, तो आपरी सपोर्ट करी। हमें आ जको वटे बेड़ायो हेटो, सा पाणी पाई न बातों कीधी न बाटी खड़ाई। पूछियो भाई आम थारे पाड़े पया कतरा है? तो के मारे पाड़े तो पया है 5000। तो के 5000? के हो। खैर कोई कोनी भाई, 5000 तो दे। जको के थारे दुकान रो लावो सामान। ने मारे जोड़े रे जोड़े थारे दुकान घलाड़े ने मूं थने दूं। इयो के हो। तो वणे बापड़े सोकरे भोळे भाव दीधा परा 5000। हाँ। अबे लखाण कीधा। लखाण एड़ा कीधा कि वण ठग है जको कागज माथे काव लखियो कि भाई मारो फलाणो फलाणो नाम है, मारे इच्छा थी मूं 5000 रुपया अण हेठो ने दूं रियो। इयो लखे अन छोकरा ने पर देरायो अंगूठो। दस्तखत कराया परा हमें। दस्तखत बीजा करावे अन हमें भाई कियो, थू हमें हवारे आवजे। हवारे जो सामान लेवा। अरे। इयां के ओ तो भाई ठीक है। अबे छोकरो है जको भाई राजी वियो मन में। राजी वियो भाई, अब आपरा बापड़ो हाथ दे रियो वण दुकान वाळो। अबे वो तो गियो भाई, आ वटे आड़ोस पाड़ोस में कठी है, कोई हैदा मैदा हता। वणा रे घरे जाइन रात रियो। अबे वणने डगन हैंग रात ऊंग ही नी आवे। भाई, हम करो तो हवार वे, करो आपरे दुकान घालो, न करो आपे व्यापारी बणो। पण वो ठग तो है के 5000 रुपया लेतो ही, ठोके आपरी दुकान रे आड़ू ताळो, ने थोए काबूटी दे घरे। अरे। अबे छोकरो हवार ना उठियो, जीले करे, आयो पण दुकान रे माथे। अरे। बाळे, बाळे जियो तो ताळो लागुड़ो। हाँ। अबे अणे कियो रे हेठ आवा रो केता ता न बात कम हुई। हाँ। अणे कियो कोई कोन बापड़ा, थोड़ी टेम पूठी आवी। 11 बजे हुंदी वाट जोई, 12 बजे हुंदी वाट जोई। अबळे अबळे होंज वेबा ढूकी। अरे। अणे कियो रे डोपी, आपरा 5000 रुपया लेन ताटकी ऊपर। आओ, भली वो न मती वो। हाँ। 5000 तो आपरा लेन वो ताटकी ऊपर। हाँ। अबे बापड़े वणा छोकरे मूंडो उतारियो। अबे वटे हेर रे में वणने नी तो कोई ओळखे। ओळकोण पाळकोण वे तो भरे बापड़ो कनी घरे जाइन कई करे के भाई मोरे अटे के मारे पइया खादा। हाँ। वो तो आप ही बापड़ो मनका रे घरे रात रियो तो। अबे मूंडो उतारन बैठो। बैठो न के वणा हेर रे में रहतो एक डोकरो। तो वो थोड़ो इयो का केजियो बुद्धिमान हतो। आ न पंचायती बीजो कोई पंच आदमी हतो। अरे। जको पंचायती बीजी करबो करतो। हाँ। जको मोटा मोटा ठगों ने जको वो पकड़तो। वण डोकरे आवे वण छोकरा ने पूछियो, अरे बहू, तू मूंडो उतारन क्यों बैठो? तो के मूं फलाणा फलाणा गोम ती आयो तो बाट हेर में। हाँ। मारे बाबा री इच्छा हती के मूं हेर रे में दुकान घालूं। आ न मूं केणे हेठो रे पोने पड़ियो। हाँ। तो मारा 5000 रुपया हता तो कोई लेन गिया परा। अरे। मैं अणो दुकान है बंद काल की। आ ने मूं अटे रोज आंटा दूं। अटे दुकान है नी आ खुली। जको हमें मूं कां करूं? मारे पाड़े तो एक रुपयो ही रियो नी। डोकरे कियो रे, ओहो, थारे में गात तो भाई हकरी हुई। ओ के, ओ हेठ रे वाते लागू के, ओ के हेठ नी है। हाँ। ओ तो ठग है, ठग। के कम बात करो के, हाँ, थारा पइया तो ठगिन लीधा रे। हाँ। हमें बापड़ा छोकरो मन में दुख वु, मैं घणो रोवा हरू करे, करे कम। हाँ। डोकरे मोरा माथे हाथ दीधो, हाँ। कियो के भाई रो मती। मूं तने हाथ दूं। कागज कोई लखन बीजो दीधो है? तो के वोय, तो के कां दीधो है? बता। डोकरे वो कागज बाळियो। बाळे ने कियो, भले ठग के भली मनका ने सा ठगता, पण कोई न कोई गलती तो वे करे ही सी। तो के बा अण कागज में वड़े का गलती कीधुड़ी? तो अण कागज में गलती इयो कीधुड़ी। अण में लखियोड़ो है के भाई मूं के मारे इच्छा थी 5000 रुपया दूं रियो। पण दूं काण हारू वो अण में लखियोड़ो है कोनी। तो ओई समय आपरो शस्त्र बणी, ने वण ठग तक आपन पोसावी, ने थारा पिया है जको वण ठग पाड़ा थी पासा लेवी जी। अरे। इयो के हाँ। तो के भाई ठीक है। हमें आ जको भाई डोकरो आपरे घरे लेन गी वण छोकरा ने। बट घरे लेकिन बेड़ायो। बेड़ायो न सा पाई। बाटी खड़े होजरे वियाळू करायो। मोसो ढालन दीधो। छोकरो मन में यो बापड़ा थोड़ो धीरज वापरियो हो। भाई, यो मन में यो धीरज वापरियो के हमें आपरे अटे कोई खतरो है कोनी। हमें डोकरे ने बटे छोकरे होजरे बैठे बैठे वातो ठोकी। वातो ठोकी ने भाई हवार वई जरे का पे जो बटे राजा रे पाड़े। राजा रे पाड़े जो जको बटे आपरो न्याव वई। अरे। इयो के हाँ। तो के ठीक है। हमें के इयो कर। हमें के गवाही ढूंढीन ला। मतलब गवाही ला। जको गवाही वई के, जको थारी गवाह दी। हाँ। जको जण बजी में जको राजा वण ठग ने पकड़ी। अरे। इयो के हाँ, तो के गवाही कन्ने लावूं? तो के वण ठग री दुकान है के, पण दुकान रे आड़ा पाड़ा जतरी भी दुकान है के, बटे थने गवाही मळी। इयो के हाँ। हमें छोकरो हवार नो वेगो गियो बटे। जाइन किराणा वाली दुकान माथे पूछियो। आओ बा के हाँ। आ थोरे पाड़े आ दुकान है के हाँ। अण दुकान रो हेठ केड़ो है? तो वो बोलियो के डोपा वो हेठ नी है के तो, हाँ। वो तो ठग है, ठग। अरे। घणा मनका ने ठगिया है। इयो के हाँ, थने ठा है पक्को के पक्को। तो वणे डोकरे पूछी वण दुकान वाले, अरे भाई, थारे पाड़ो कां ठगियो? तो के बा, मारे पाड़ो 5000 रुपया ठगीन लीधा है। अरे। इयो के हाँ, ए के थू वणने कटे पोने पड़ियो? हमें वे 5000 तो पासा दई कोनी। तो के मूं जाऊं रियो भाई राजा पाड़ी, जको मारे न्याव करावणो है। जको बा थे गवाही दियो? तो के भाई घणी दियो गवाही, कियो को दियो? तो के ठीक है, हबारे के अतरा न अतरा बजे परा आवजो, जको मारे गवाही देणी। तो के मूं पी दूं। डोकरे हाँ भरियो। अबे गियो पाछो बीजोड़ी कपड़ा वाली दुकान माथे। कपड़ा वाली दुकान माथे जाइन पूछियो, आओ हेठो के ओ, आ थारे होमे दुकान है के ओ। अण दुकान रो हेठ केड़ो है? अरे। तो वो बोलियो, तो के वो दुकान रो हेठ नी है के तो वो तो ठग है, ठग। घणा मनकों ने के ठगिया बणे। एड़ा एड़ा मनकों ने ठगिया है कि मनक पासा कोई अणे खिलाफ रिपोर्ट ही नी लखाई। अरे। के काऊं बात करो के हाँ, तो के अणे खिलाफ रिपोर्ट क्यों नी लखावता? तो के वो ठगे अण हिसाब हूँ है, जो के मनकों ने ठा ई नी पड़े री। अरे। तो के आओ भाई, थारे पाड़े का ठगी? तो के मारे पाड़े 5000 रुपया ठगी ने लीधा है। इयो के हाँ, अरे के डोपा थे अणे कटे वाते लगाओ? वो तो पैया हमें पासा ही को दिए। तो के वो पैया तो पासा दई, के कीकर, कीकर काऊं, हवे राजा पाड़े जाऊं। जो के बटे राजा रे पाड़े जाए न्याव कराऊं। हाँ। जो के थे मारे बटे गवाही देवा आवो। तो के भाई घणा ही आवा गवाही देवा, क्यों कोनी आवो? तो के ठीक है। अने छोकरो मन में खुश, वाह भाई बे गवाही आपरे घणा। हाँ। अबे छोकरो है जो पासो गियो डोकरा रे पाड़े, डोकरा रे घरे, वणा रे, वणा हाथ दीधो पण डोकरा रे घरे गियो। बा कियो के भाई आयो रो, के आओ, तो के गवाही पोने पड़िया, तो के हाँ, बे जणे हाँ भरियो। इयो के हाँ, तो के हवार आपे अतरा न अतरा बजे जो, जको के वण गवाही ने जको बटे बोलावो, हाँ। ने राजा आपरो न्याव करी। तो के ठीक है। अबे हाजरा हुता, हवार हुई, हाँ। हवार हुई ने मैं के हालो बा, तो के हालो, जा वणा ने हेलो करे ना। पण हवार का होज हुई के, जरा पहला ही वणा ने तो परा धमकाया तो वणे ठग। ठग ने उड़ती उड़ती खबर गई ठग रे पाड़े के थारे पाड़ोसी वाला बे दुकान वाला के थारे खिलाफ गवाही देवा वाला है। कि काऊं बात करो? के हूँ। तो वण ठग है जो आपरा बे आदमियों ने बुलाया, बे आदमियों ने बुलावे ने कियो कि जाओ वण बे दुकान वाला ने को कि मारे खिलाफ थे गवाही परी दीदी की, तो थारी दुकान है कि तपड़ उड़ा दूं मैं, तपड़। अरे। बे वणे आवे ने वणा ने कियो कि कोई बा, के हो, ठग रे खिलाफ थे गवाही देवा वालो? तो के बोए, तो के गवाही परी दीदी के, तो के थारी दुकान हमेशा हमेशा रे लिए बंद। अरे। हमें भाई आपो आपो दुकान भाई कोण बंद करावणी सावे है? कोई करावणी सावे? ना। अबे वे तो यार जको बोलो बोलो बेटा मोड़ा पड़े। अरे। अबे वो डोकरो ने छोकरो हवार नो आया बटे। बटे आवे ने कियो ले हालो भाई मारे बटे गवाही देवा। तो वो किराणा वाला दुकान वाला ने कियो कि हालो बा गवाही देवा। तो के दीकरा मारे तो आज है नी होरो। आए कि मारे होरो कोनी। जो के माऊ थारे बटे गवाही देवा अभी जई कोनी। काऊं बात करो? के हूँ, के बापड़ा छोकरा पासो मूड़े उतरी। छोकरे की ओ डोकरो नी आली तो काऊं वो कपड़ा री दुकान वाला तो आली। गे कपड़ा री दुकान वाला पाड़े। हाँ। लो हेठा हालो के मारे गवाही देवा राजा रे पाड़े। अबे हेठ बोलिया, हाँ भाई, मूं तो मारे के थारे गवाही देवा आबूं कोनी। के कियो? के कियो कहो? थारे गवाही दियूं तो मारे दुकान हमेशा हमेशा रे लिए बंद परी भाई। तो के थे मारे गवाही देवा नी हालो? के हाँ भाई, मूं थारे गवाही देवा हालो कोनी। अरे। थारे कोई बीजो गवाही वे तो होज। अबे डोकरो ने छोकरो पासा भाई मुड़ हुता ने आया घरे। अबे छोकरो तो दुखी मन में, पण डोकरो हंसे। डोकरो हंसे जरा छोकरे पूछी वणे, हाँ। आओ बा थे हंसो क्यों? अरे। तो के ठग रे के, ठग के गलतियां करतो ही जाय रियो। आए के ठग गलतियां करतो ही जाय रियो। जको के ओपोने के मार्ग ला दी, तो रो मती। अब मैं यूं कर, ठग रे घरे जा। ठग रे घरे जा। आ ठग ने के कि मूं के नी तो राजा पाड़े जाऊं, आ नी थारे खिलाफ कोई रिपोर्ट लिखावूं। थे के खाली मने 5000 में थोड़ा घणा पिया पासा दो रा, जो के मूं मारे गाम परो जाऊं। अतरो कह परो तू थारे जाइन ठग ने। अरे। इयो के हाँ, तो ठग रे धके हार मोन परी। बीजो के पछे मूं हाथी हंभाळ। इयो के हाँ। अबे छोकरो है जो खोजिन लीधो ठग रो घर। अबे ठग रे घरे जाइन राम राम कीधा। ठग वण छोकरा ने आवता देखियो ने, ठग रे पगो हेठली जमी हरकी। अरे थारी, वो छोकरो तो मारे घरे आयो रो ठेठ। आई, वो छोकरो ठेठ मारे घरे पहुंच गयो परो। अरे। कियो के बा हेठा के हो, हेठा के थे हो भाई घणा पियो वाला के हो, मैं हो कम पियो वाला के हो, जो के थोरे धके मोरी कोई औकात है कोनी। तो के मूं मोनू रियो हार। आन हेठो के थाने मैं 5000 दीधा है के, वण में के थोड़ा घणा मने पासा दो रा, जो मूं मारे गोम परो जाऊं पासो, अण बाजार रे में मूं कदेई लारे भाळे नी देखूं। इयो के हाँ। तो भाई हेठ मन में खुश हुओ वो ठग। वाह भाई छोकरो जाए तो पापो कटे। पछे आपरे खिलाफ कोई रिपोर्ट लखावे है कोनी। तो के भाई हवार वो दुकान आव। तो के थू बटे दुकान माथे आवजी। तो के ठीक है। हमें हवार हुई, छोकरो घरे गियो पण डोकरा रे, हाजरो डोकरे पूछियो। आ भाई बटे ठग काऊ कियो? तो के ठग मने दुकान माथे आवारो कियो। दुकान माथे आवारो कियो? के हो, तो थू हवार ने वेगो जाजी दुकान माथे। के हो। अबे ठग है जो दुकान खोली, हमें छोकरो आयो बठे। आविन बैठो। हमें छोकरा सा मंगाई, बेड़ायो हेटो। हमें आज जको ठग आपरी तिजोरी खोली, खोलेन रुपया दीधा 200। कतरा? 200। 200 दीधा, कियो के हमें थू थारे जा परो। तो के ठीक है। तो के हेटो, के हो, थोड़का राजा रे पाड़े आवो कोनी? के कियो? तो के राजा ने बठे आवेन यो कहणो है, ए 200 रुपया मैं ईसा थी दीधा है। तो के मूं कियो आऊं भाई राजा रे पाड़े? मूं राजा रे पाड़े नी आवूं। तू थारे जा परो। तो के ठीक है। अबे वो छोकरो 200 रुपया लेतो ने आयो पाछो डोकरा रे घरे। डोकरे पूछियो कतरा दीधा? के 200। 200 दीधा? के हाँ, ले हालो राजा पाड़े। अबे गया राजा रे पाड़े। बैठा हेटा। राजा पूछियो भाई के कण आया? तो के सा यो है, आपरे हेर रे में जो धोले दन मनक मनकों ने ठगी। हाँ। के कऊं बात करो, मारे हेर रे में? के हो थोरे हेर में। कणने ठगियो? तो के अण भायां ने ठगियो। ओ बापड़ो हेर में आयो पहली वेरा। आर वो दुकान वाला कणने पो ठगियो। इयो के हो, बोलाओ भाई दुकान वाला ने अठे भाई, राजा रो आदेश। भेजिया कणवारियों ने। बोलाया बठे वण हेठ ने, वण ठग ने। बोलायो। बोलावेन पूछियो। का रे भाई, के हो सा, अण आदमी ने ठगियो? हाँ। तो के ना। तो के कह रियो ने के मने ठगियो। थे अणने पाड़ा रुपया कतरा लीधा? तो के 5000 थे अणने दीधा। तो के भाई मैं दीधा के, पण छोकरे की मैं दीधा 5000 रुपया। 5000 दीधा? के हो। के हेटा थाने 5000 दीधा? तो के भाई सा दीधा, पण अणने ईसा हूँ दीधा मने, मैं अणने नी ठगियो। ओ के बोलो कागज दीधो राजा ने। ओ भाळो पो कागज, अण मां साफ साफ लखियोड़ो। राजा कागज वासियो। वासतो इन कियो के भाई, हाँ भाई, लखियोड़ो तो है। बीजो के 5000 रुपया इयो लखियोड़ा है के भाई ईसा हूँ दीधा है, पण दीधा काण हारू? काण हारू दीधा? हाँ। के वण ठग रे हेटा हमें पगो एटले में जमी हरकवा ढूकी। राजा धमकी ठोकन पूछियो, काण हारू दीधा ने 5000? तो के सा ने दुकान घालणी थी, जको के सामान हारू दीधा था। इयो, तो के हाँ, दुकान घाली? के ना। तो सामान खरीदियो? तो के ना। अरे। तो के 5000 पासा दे। दे पासा 5000। दीकरो ठग के धोले दन मनकों ने ठगे। अबे छोकरो बोलियो, ना के मैं नी ठगियो। और के नी ठगियो? के हो। तो के थे 200 रुपया पासा की दीधा नी? तो के मैं पइया लीधा कोनी। ईसा हूँ दीधा। तो थे 200 रुपया अण छोकरा ने पासा की कण दीधा? अण छोकरा तने कोई 5000 दीधा, वे जा थे 200 रुपया पासा दीधा। हाँ कहूँ, राजा दीधो आदेश। 5000 रुपया हेड कैश गणावेन दिराया छोकरा ने। आन वण ठग ने है जको ठोकियो जेल में। दुकान ठग री कराई बंद। आन वण छोकरा ने है जको भाई 5000 रुपया दिराया। आन वण ठग रे पाड़ा ती है जको थोड़ा घणा भरे दंड रा पइया लीधा। गरीबों में दिराया। आन वण छोकरा ने वण डोकरे दीधो हाथ। तो वण छोकरा रे खोली बठे दुकान। दुकान घालन दीधी। आन छोकरो तो बापड़ो कणी ठगतो नी। आपरे व्यवहार है जको सामान वेचतो। किराणा री दुकान घालन दीधी। आन वण छोकरा रो है जो वण गाम रे में मोन बढ़ियो। मोन बढ़ियो। आन घणा मनक आवता वणी दुकान माथे सामान खरीदवा। आन वो एक दन है जको वण गाम रो हेठ केलायो। तो धन्यवाद सा, आ बात थाने अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करीजो। मारे चैनल ने थे सब्सक्राइब करीजो। भूल चूक गलती माफ करीजो। मारा अण वीडियो ने थे आगे से आगे शेयर करीजो। धन्यवाद सा।